द्रोण्यसि चित्रस्य माभियसि तत्त्वां ईशान्यमापहीयन्ति ॐ जन्ये नमः जन्येनामयामि जन्ये अत्रागच्छ ॐ जन्ये अर्घ्यन्त्वां जन्ये गन्धो नमः ॐ जन्ये पुष्पाणि जन्ये धुमात्वादित्वा ॐ जन्ये इदं प्रोदनैवेद्यं चतुरशीतलक्षाणि पद्मगद्या सरिसृपा पशवपशुरं शर्वे संसारन्तर्गते भुवे योनित्येवविख्याता जगदग्रमते हे दुर्गा मनोभव जुतादेवी अनिरुद्धवाणी मोहिनी सुरान सर्वा जगद्धात्रे नमो नमः देवत्रं विश्वरूपाणि प्रकृते विश्वभारणे कामस्ता कामरूपाच ईश्वराणि नमस्तुते ओम जन्मे ध्याये ध्यानोस्माञ्जलिं समर्पयामि।